खेले खाए के दिन हे, अउ बाबूजी मोला जबरन पढ़े बर शहर भेजत हे। हव बेटा, महूँ ला तोर बिना बने नइ लागही रे। दाई, तहूँ ह बाबूजी के बात ला मानत हस। अतका दिन ले पढ़ाई छूट गे, अब पढ़े ल भेजत हस। फेल हो जाहूँ त तुंहरे मन के जिम्मेदारी होही। मोला फूफा के नाम बर फोन करहू। हव बेटा। यहू साले अब पहिली ले आके खड़े। करण। काय? अपन पढ़ाई म बने ध्यान देबे। तोर फूफू दीदी यहाँ ले एको शिकायत नइ आना चाहिए। काबर बाबूजी? अब मतलब, ठीक हे, ठीक हे। दाई, मोर बर जीप के चाबी ला दे वो। हव बेटा। कोई जरूरत नइ हे जीप के चाबी लाए के। उहाँ मटर गश्ती करबे का रे? त तें एक काम कर, मोर बर ना ट्रैक्टर के चाबी ला दे। काबर के मैं हा ट्रैक्टर बजाहूँ। अरे, ट्रैक्टर के भी कोई जरूरत नहीं है। ए मंगलू, तैं एला बस स्टैंड छोड़ के आ। हाँ। तैं बस में जा। मोला ना जीप में जान देथे, ना ट्रैक्टर में जान देथे। मैं कामा जाहूँ? तिही बोल ना वो। बने तो कहाथे जी लइका, कामे जाही? अरे बस में जाही। जा रे मंगलू, यहाँ काबर हे? हाँ। जा एला छोड़ के आ। दाई, मैं जात हँव। हाँ बेटा। चल बे। हाँ बे। चुप बे। चल ना रे। दीदी। आई करण। आई खुशी रह बेटा, खुशी रह गा। अउ सब बने बने? सब बने बने वो। अउ घर में? ओहू मन बने हे। अउ भैया भौजी मन का? ओहू मन बने बने। त कतका बेर के निकले? बिहनिया निकले, अभी पहुंचे हँव। बिहनिया के निकले हस? आई ले तैं बइठ, मैं चाय बनात हँव। हव। फेर दीदी, घर म कोनो नइ दिखत हे? तोर फूफा हा चल दिस। अच्छा, अच्छा। का? कब वो? 2 साल पहिली मिले रहे हँव, एकदम हट्टा कट्टा रहिस हे, अतेक जल्दी चल दिस। फूफा जी। चुप रे, तोर मजाक करे के आदत नइ गे हे ननपन ले। अरे मैं कहत हँव, साहब के फोन आय रहिस हे, फटाफट तैयार होइस अउ चल दिस, आवत होही। अइसे बोल ना वो, मैं हा सोचेंव कि ऊपर चल दिस। हाँ, एकरे सेती भैया के फोन आय रहिस हे, अउ किहिस हे टूरा ला पढ़े बर भेजत हँव, संभाल के रखबे। वाह, मैं कोनो सामान हँव, जेला संभाल के रखहूँ? चुप रे, ले तैं बइठ, अउ जा, हाथ गोड़ ला धो ले, अउ सामान ला घलोक रख देबे। मैं चाय नाश्ता बनात हँव। ठीक हे। ठीक हे? मैं हाथ मुंह धो लेथँव। हव।